न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। बिलासपुर म स्मार्ट सिटी प्रोजेक्ट के आईटीएमएस के तहत 473 जगह म लगाए जावत हे सीसीटीवी कैमरा। ट्रैफिक रूल तोड़े म घर पहुंचही चालान। 147 करोड़ के स्मार्ट ट्रैफिक कंट्रोल योजना के करे जाही व्यवस्था। शहर म 20 जगह म फ्री वाईफाई के देहे जाही सुविधा। बलौदाबाजार आबकारी विभाग ह सिमगा के एक मकान म दबिश दे के दू आरोपी ले 15 पेटी गोवा अंग्रेजी शराब करिस जब्त। शंकर नगर स्थित मकान म दू आरोपी अजय वैष्णव अउ अरुण गौतम ल करे गइस गिरफ्तार। रायपुर के शीतलापारा रामनगर गुड़ियारी म एक क्रिमिनल ह सरेआम लड़की के चेहरा म ब्लेड ले करिस वार। लड़की होइस लहूलुहान। पुलिस ह आरोपी ज्ञानू साहू ल गिरफ्तार कर मोहल्ला म निकालिस जुलूस। सीतापुर थाना क्षेत्र के ग्राम पंचायत ललितपुर नोनिया टांगर म कुकरी साग खाए ल लेके दू दोस्त म होए रहिस झगड़ा। एक दोस्त दूसर दोस्त ल छुरी ले करे रहिस घायल। आरोपी रंजीत बरगाह ल सीतापुर पुलिस करिस गिरफ्तार। मनेन्द्रगढ़ केल्हारी पुलिस अउ साइबर टीम चोरी के करिस बड़का खुलासा। तीन आरोपी ल बाइक समेत 9,50,000 के जेवरात संग करिस गिरफ्तार। चोर मन सेवानिवृत्त शिक्षक के घर म करे रहिन सेंधमारी। चोर मन बैंक म गहना रख लेहे रहिन लोन। दुर्ग जिला मुख्यालय म समृद्धि मार्केट के सामने हाई टेंशन तार के चपेट म आए ले एक व्यक्ति के होइस मौत। बॉम्बे अटल आवास निवासी परसराम धनकर ह सेफ्टी उपकरण के बिना ही ऊंचाई म लगावत रहिस फ्लैक्स। बिलासपुर म 3 बछर के लंबा इंतजार के बाद आखिरकार एक बार फेर सिटी बस के सुविधा होइस शुरू। सिटी बस शुरू होए ले अब यात्री मन ल मिलही राहत। नगर निगम के प्रयास ले पब्लिक ट्रांसपोर्ट के सिटी बस सुविधा करे गइस शुरू। राजधानी से लगे अमलेश्वर के कैलिफोर्निया सोसाइटी के फार्म हाउस म पुलिस दिहिस दबिश। रायपुर निवासी आठ जुआरी ल करिस गिरफ्तार। 10 लाख रुपया करे गइस जब्त। गुड़ियारी रामनगर निवासी योगेश अग्रवाल फार्म हाउस के हे संचालक। बिलासपुर सिम्स म छत्तीसगढ़ी एक्टर के होइस जटिल ऑपरेशन। मस्तूरी क्षेत्र के कोनी निवासी ओंकार तिवारी के सड़क हादसा म पैर के हड्डी पूरा तरह हो गए रहिस क्षतिग्रस्त। 2 घंटा तक होइस सर्जरी, पैर काटे के आ गे रहिस नौबत। कोरबा हरदी बाजार पुलिस ह मुखबिर के सूचना म तीन नग गांजा के पेड़ बरामद कर आरोपी ल करिस गिरफ्तार। नशा के प्रेमी रेंकी निवासी झूनाराम पटेल बाड़ी म लगाए रहिस गांजा। एनडीपीएस एक्ट के तहत कार्रवाई कर आरोपी ल भेजे गइस जेल। बिलासपुर म नशीला दवा के अवैध बिक्री मामला म फरार आरोपी महिला ल करे गइस गिरफ्तार। मिनी बस्ती जरहाभाठा निवासी आरोपी महिला मोंगराबाई के बेटा धर्मेंद्र गेंदले अउ बहू ऊपर घलो एनडीपीएस एक्ट के तहत करे जा चुके हे कार्यवाही। बिलासपुर सिटी कोतवाली क्षेत्र के टिकरापारा निवासी सुब्रत कर नगर निगम के इंजीनियर साइबर ठगी के होइस शिकार। साइबर ठग ह अकाउंट ले 1,26,000 रुपया करिस पार। ठग ह इंजीनियर के मोबाइल म एटीएम कार्ड अपडेट करे बर भेजिस लिंक। क्लिक करत ही खाता ले रकम होइस गायब। इंजीनियर के शिकायत म जांच म जुटिस पुलिस। रायपुर म मरीन ड्राइव कना चोरी के दू बाइक के साथ एक आरोपी ल तेलीबांधा पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी मिथुन उर्फ किशोर मोगराज ह ग्राहक के करत रहिस तलाश, पुलिस ल नइ देखा सकिस कोई दस्तावेज। उद्योग संचालनालय जिला व्यापार उद्योग केंद्र के प्रबंधक के खिलाफ करे गइस बड़का कार्रवाई। तबादला के बाद भी प्रबंधक नरेंद्र कुमार देवांगन नइ करे रहिस ज्वाइन। शासन के आदेश के अवहेलना करे म प्रबंधक ल करे गइस निलंबित। संचालक ह जारी करिस आदेश। कोरबा के बुधवारी वीआईपी रोड म बीच सड़क दिखिस 10 फीट लंबा अजगर। देखे बर लोगन के सड़क म लगिस भीड़। अजगर कुछ देर तक रोड म ही सोवत आइस नजर। इंडियन रॉक पाइथन के नाम ले पहचाने जाए वाला अजगर ल स्नैक कैचर जितेंद्र सारथी पकड़ के जंगल म छोड़िस सुरक्षित। कवर्धा कुकदूर थाना क्षेत्र के ग्राम मझौली नवापारा म शराबी पति के हरकत ले परेशान पत्नी ह बेटा बहू संग मिल के अपन पति के करे रहिस हत्या। पूछताछ के बाद तीनों आरोपी ल करे गिस गिरफ्तार। गमछा ले गला घोंट के पति के हत्या के बाद पत्नी, बेटा अउ बहू ह शव ल सड़क म फेंक एक्सीडेंट के रचे रहिस झूठा कहानी। बंगाल के खाड़ी म उठत एक चक्रवाती तूफान बदलने वाला हे छत्तीसगढ़ के मौसम। मंडौस तूफान ले 8 दिसंबर से प्रदेश के बस्तर अउ दुर्ग संभाग म छा जाही बादल। 10 दिसंबर के हल्का से मध्यम स्तर के हो सकत हे बरसा, जेखर बाद बाढ़ही ठंड। पेंड्रा मरवाही के चरचेड़ी गांव म दू लइकन के मां चार लइकन के पिता के साथ होइस फरार, जेखर बाद आपस म भिड़िस दूनों पक्ष के लोगन। फरार प्रेमी प्रेमिका वापस गांव लहुटे के बाद महिला अपन प्रेमी के साथ रहे के कहिस बात, त उहें पति अपन पत्नी ला देवाए के करिस मांग। फिलहाल जांच में जुटिस पेंड्रा पुलिस। भरत देवांगन शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय खरोरा म मनाए गइस सशस्त्र झंडा दिवस। ये अवसर म थल सेना, वायु सेना अउ जल सेना के प्रति सम्मान, छात्र छात्रा मन म सेना के प्रति रुचि अउ देशभक्ति के भावना करे गइस प्रकट। जय हिंद अउ भारत माता के नारा ले गूंज उठिस विद्यालय कैंपस। कार्यक्रम म समस्त स्टाफ रहिन उपस्थित। धमतरी नगरी क्षेत्र के ग्राम खल्लारी म हाथी दल के हमला ले एक किसान के होइस मौत। पत्नी ह भाग के बचाइस अपन जान। खेत के रखवाली करत रहिन पति पत्नी। वन विभाग जारी करिस अलर्ट। विगत कई दिन ले ये क्षेत्र म हाथी मन के झुंड हे सक्रिय। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।